प्रत्येक बातमी प्रत्येक अपडेट एम सी आर न्यूज आहे राजकारण ते मनोरंजन गुन्हेगारी ते शिक्षण औद्योगिक जग ते खेळाच्या मैदानापर्यंतच्या सर्व घडामोडी सर्वात आधी सर्वात अचूक माहितीसाठी पाहत राहा एमसीआर न्यूज जिथे नाही कोणी तिथे फक्त आम्ही ते काय त्यामुळे मी ते केलं म्हणजे मला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मराठी हा आमचा श्वास आहे हिंदुत्व आमचा खरं म्हणजे आत्मा आहे आणि यामध्ये मराठीबद्दल जे काही टीका करण्याचं काम जे लोक करत आहेत खरं म्हणजे मी काय याच्यावर जास्त भाष्य करू इच्छित नाही परंतु जिनके घर शिशे के होते व दुसरे दुसरो के घर पर पत्तर नाही फिका करते एक फक्त उदाहरण तुम्हाला मी दाखवतो ते तुम्ही बघून घ्या हम साथ हैं जय हिंद जय महाराष्ट्र जय गुजरात एक गल हम आगे चलो हम साथ हैं जय हिंद जय महाराष्ट्र जय गुजरात एक मिनट हम हम आगे चलो हम साथ हैं जय हिंद जय महाराष्ट्र जय गुजरात एक गल अच्छा दूसरे आता एक पत्र आहे बघा हे आता उभाटा आहे त्यांच्या अधिकृत पेजवर आहे आणि गुजराती भाषेतच आहे त्यामुळे त्याच्यामध्ये काय म्हटलंय काय म्हटलंय ते बघा त्यांचं त्यांचं शिवसेना आताची ती उबाटा त्यांच्या

त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे आता मी का वाचू का नको मला वाटत माहीत नाही पण तुम्ही दाखवा हा हा सांगा ना बोलून दाखवा ना सेना संघटक हे महाराज शहाना अरे हे वरच वाट मुंबई मुंबई मा जलेबी आणि फापडा उद्धव ठाकरे आपडा असं कुणाचं आहे हे शिवसेनेचा अधिक तेज आहे उबाटाच आता बरोबर त्यानंतर आणखी एक घ्या हे काय हा बरोबर हे कोणाच आहे आणि त्यामुळे बघा कसं आहे ह्याच्यामध्ये एकच आहे गुजरात पाकिस्तान आहे का पहिली गोष्ट गुजरात पाकिस्तान मध्ये आहे का खरं म्हणजे तुम्ही निवडणुकीमध्ये पाकिस्तानी पाकिस्तानी झेंडे नाचवले तेव्हा मराठी कुठं गेलं होतं मराठी प्रेम कुठं गेलं होतं आमची नाळ आहे या मातीशी जुळलेली आहे खरं म्हणजे आमची नाळ या मातीतच पुरलेली आहे त्यामुळे मराठीच्याबद्दल आम्हाला शिकवण्याची आवश्यकता नाही आम्ही मराठी मातीशी जुळलोय इथंच आम्ही काम करतो सुटे इथंच घालवतो आम्ही त्यामुळे मी तुम्हाला सांगतो की यामध्ये बिलकुल जे काही त्यांनी केलं हे सगळं ते मतांसाठी केलेलं आहे पण आम्ही मी जे बोललो ते केवळ आणि केवळ या ठिकाणी त्या समाजाने त्या ठिकाणी सर्व पुण्यातल्या लोकांसाठी काम केलं म्हणून त्यांची प्रशंसा केलेली आहे बाकी याच्यामुळे पण सगळ्यात आधी मी हिंद म्हणालो जय महाराष्ट्र म्हणालो ही ही दोन वाक्य माझ्यासाठी जे आहे म्हणजे मी मला जे म्हटल्याप्रमाणे मराठी आमचा श्वास आहे आणि हिंदुत्व आमचा आत्मा आहे जीवकीर प्राण आहे त्यामुळे हे आता जे काही चालू आहे हे सर्व राजकारण जे हे निवडणुका डोळ्यासमोर ठेवून जे काही चाललं आहे त्याच्यावर मी आज काय भाष्य करत नाही फक्त मी एवढंच सांगतो की याची दखल जी आहे ही देखील आपण घ्या आणि हे प्रश्न देखील हे जे दाखवलं हे प्रश्न तुम्ही समोरच्या व्यक्तीने विचारले पाहिजे आता मी आज काय बोलू इच्छित नाही ही शिवसेना आहे हिंदुदय बाळासाहेब ठाकरे आनंदगे साहेबांच्या विचारांची शिवसेना आहे आणि या शिवसेनेला या महाराष्ट्रातल्या जनतेने राजमान्यता दिलेली आहे शिक्कामोर्तब केलेलं आहे धनुष्यबान दिलेलं आहे आणि जनतेच्या न्यायालयात जे म्हणाले आम्ही जनतेच्या जा न्यायालयात जाऊ ज्यांनी निवडणूक आयोगावर आक्षेप घेतला सगळ्यावर आक्षेप घेतला न्यायालयावर आक्षेप घेतला जनतेच्या न्यायालयामध्ये दे गेल्यानंतर देखील आता आम्हाला पंच्याहत्तर टक्के मतं शिवसेनेला मिळालेली आहेत उबाटाला वीस टक्के मिळालेली मतं आहेत त्यामुळे खरी शिवसेना कुणाची आहे आणि कोण कुठल्या शिवसेनेचा आहे हे सांगण्याची आवश्यकता नाही महाराष्ट्रातल्या जनतेने यामध्ये शिक्कामोर्तब यावर केलेलं के आहे की आणि बघायचं वाकून त्यांनी पहिला आरसा पाहावा आणि त्यानंतर ज्यांनी ज्यांच्या निवडणुकांमध्ये पाकिस्तानचे झेंडे जी नाचवले त्यांनी मग त्यावेळेस मराठी प्रेम कुठं गेलं होतं तेव्हा हिंदुत्व कुठं गेलं होतं ह्या सगळ्या गोष्टी आहेत

या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये दोनशे पार निवडणुका नाही आल्या दोनशे पार जर आमदार नाही आले तर एकनाथ शिंदे गावाला शेती करायला निघून जाईल तुम्ही तर म्हणाला होता की एकही आमदार निवडून येऊ देणार नाही मग कुणी करायचं एक, तो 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 एक मिनट अब पूना में आज एक तीन चार प्रोग्राम थे उसमें वहाँ के जो गुजराती समाज के भाई और बहन सगे सभी खड़े थे वहाँ पर उपस्थित थे और जो कई वर्षो से कई पीढ़ियों से वहाँ रहते हैं उनका एसोसिएशन भी है पूना गुजराती बांधव समाज तो ये पूरी तरह वहां पर जो आज तक वहां पर सभी लोगों के सभी लोगों के साथ ये मराठी और गुजराती सब एक होकर आ रहते हैं और उन्होंने एक बड़ा एक स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स खड़ा किया है और उस कार्यक्रम में मैं वहां पर गया था और मैंने भाषण किया जय हिंद जय महाराष्ट्र जय हिंद इसलिए कि जय हिंद हमारे देश का गौरव है हमें देश का गर्व है जय महाराष्ट्र इसलिए कि महाराष्ट्र का हमें अभिमान है और जय गुजरात मैंने इसलिए कहा कि, कि वो लोग गुजराती समाज ने मिलकर वहाँ पर एक जो स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स खड़ा किया है वहाँ पर जो भी आम आदमी है जो सर्व सामान्य मानुष है उनकी शादियाँ ब्याह ये वो सब वहाँ पर सभी होगा वहाँ के जो यूथ है बच्चे है उनको एक स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स मिलेगा और इसलिए उनकी उनका मैंने आदर किया रिस्पेक्ट किया या उनकी प्रशंसा की यह प्रशंसा करने के लिए मैंने ये कहा है मैं इतना ही कहूंगा कि मैंने पहले जब आपको दिखाया है ये वीडियो जो हमारे ऊपर टीका टिप्पणी करते वो उन्होंने क्या क्या कहा है उन्होंने ये कहा है वीडियो जब दिखाया आपने देखा है ना नहीं देखो ना वापस हिंदी में दिखाओ जिन्होंने हम पे टीका कर टिप्पणी ति, ति, की है उन... ये देखिए जय महाराष्ट्र जय गुजरात ये हो क्या अभी और क्या देख रहे हैं ये लेटर देखो ये ये लेटर क्या है ये अभी की उबाटा है उनके अधिकृत लेटर लिखा है मुंबई में मुंबई में किसने लिखा है यही लोग हैं बराबर उबाटा ने अभी इसमें और एक देखिए है कहा गया भैया हाँ देखिए क्या है गेम मैंने तो जय गुजरात मराठी में बोला है तो इसलिए क्या है पहले अपने गिरेबान में झाक कर देखना चाहिए पहले खुद आईना देखना चाहिए मैं इसके ऊपर इतना ही कहूंगा मराठी हमारी अस्मिता है मराठी हमारा श्वास है और हिंदुत्व हमारा आत्मा है और इसलिए हम मराठी महाराष्ट्र में ये मराठी भाषा के बारे में जो काम किया है वो आप जानते हो तीन साल में मराठी भाषा को अभिजात भाषा का दर्जा देने का काम किया है क्या मराठी के लिए कोई भी, भी, को भी कोई भी कॉम्प्रोमाइज़ नहीं होगा जैसे 2019 में जिन्होंने कुर्ची के लिए जो कॉम्प्रोमाइज किया है वो आप सब जानते हो लेकिन ये मराठी मानूस और ये महाराष्ट्र इससे जो हमारा रिश्ता है जो हिंदू सम्राट बाबा ठाकरे जी ने सीख दी है आनंद साहब की जो सीख है उसके मुताबिक हम जा रहे हैं और इसलिए मैं इतना ही कहूंगा कि दूसरों पर आरोप लगाने के पहले खुद अपने गिरेबान में झाक कर देखिए लगता है कि जिस तरह से लोकसभा में भी उन्हें फेक का जो किया तो आने वाले इलेक्शंस में जो है वो ऐसे मुद्दे ढूंढ रहे हैं कि लोकसभा के इलेक्शन में तो पाकिस्तान के झंडे भी दिखे तब मराठी का प्रेम किधर गया था फेक नैरेटिव में तो कहा था उन्होंने संविधान भी खतरे में है आरक्षण भी रद्द हो जाएगा तो ये कहा गया था सब मराठी प्रेम तो ये फेक नैरेटिव से चुनाव नहीं जीत सकते ये हमारे काम के बलबूते पर विधानसभा में लैंडस्लाइड मैंडेट हमें प्राप्त हुआ है और निश्चित रूप से आने वाले स्थानिक स्वराज्य संस्था चुनाव आए हैं इसीलिए ये ऐसे मुद्दे को आ, उखाड़ कर मुद्दे को इसमें राजनीति राजकारण कर कर उसकी राजनीति कर कर यहाँ पर आ, वोट हासिल करना चाहते लेकिन लोग बहुत समझदार है लोग जन ये सब ये जनता है सब जानती है और निश्चित रूप से मैं इतना ही कहूँगा कि मैं डिटेल में आज विस्तार से नहीं कहना चाहता हूँ लेकिन मैं इतना ही कहूँगा कि मराठी के बारे में बोलने का हक जो पाकिस्तान के झंडे फहरा रहे थे जब यह महा मुंबई से मराठी मानुष गया क्यों बाहर मुंबई में मराठी मानुष का परसेंटेज कम क्यों हुआ का टक्केवारी कमी झाली पुनः मुए झाली ये देखे ये भी आपने आ, सवाल पूछना चाहिए मैं आज इतना ही कहूंगा कि सर यूबीटी की तरफ से बयान आया है उन्होंने कहा कि आपका जय गुजरात गुलामी वाला था और उद्धव ठाकरे का स्वाभिमान वाला था अच्छा गुजरात में कहा था अरे भैया वो अभी यहाँ पर गुजराती रैली थी चुनाव के टाइम वो रैली में कहा था उन्होंने और ये कहा था तीन, तीन दूसरे भी दो बात बताया ना आपको तो ये इसलिए स्वाभिमान तो किसको है ये तो स्वाभिमान तो 2019 में बेच दिया उन्होंने शिवसेना को कांग्रेस के साथ जोड़ दिया जो बाला साहब ठाकरे जी नहीं चाहते थे स्वाभिमान है ये स्वाभिमान वाली बात जो है वो करना उनके लिए उचित नहीं है मैं इतना ही कहूंगा आज कि मैंने कहा है कि जय हिंद पहले कहा है जय महाराष्ट्र कहा है और जय हिंद इसलिए कि देश का अभिमान जय महाराष्ट्र इसलिए महाराष्ट्र का अभिमान और जय गुजरात मैंने लास्ट में कहा क्योंकि ये जो गुजराती समाज है वहाँ बरसों बर्स, से रहते हैं और वहां के लोगों के लिए वो काम करना चाहते इसलिए उनकी प्रशंसा की है इतना ही है बस संजय राउत जी ने कहा है अरे, अरे।, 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 सामने अरे।, सरी। अरे। सरी। ये कौन है पता नहीं मुझे कौन पांच जुलाई में राज और उद्धव एक साथ आने वाले है उसी समय पे आपका जो ये बयान है उसको विवादित करके दिखा रहे देखिए अभी विवाद तो वो रोज कर रहे हैं आरोप तो मैं तीन साल से कर रहे हैं तो उसका आरोप का उत्तर मैं आरोप से नहीं देना चाहता हूं मैं आरोप और टीका टिप्पणी का जवाब है काम से देना चाहता हूँ और मैं ढाई साल काम किया आज देवेंद्र जी आगे उसको बढ़ा रहे हैं हम टीम बनकर काम करें इसलिए आने वाले जो चुनाव है लोकल बॉडी इलेक्शन है स्थानीय स्वराज्य संस्था उसमें महायुति जीतेगी इसलिए उनके पैरों तले जमीन खिसक चुकी है इसलिए वो जवाब दे रहे